गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाबा गणपतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाबा गणपतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति बाबा गणपतये नमो नमः श्री सिद्धि विनायक नमो नमः अष्ट विनायक नमो नमः गणपति गणपति भगवान को जय, लक्ष्मी नारायण भगवान को जय, श्रीमद् भागवत ज्ञान महायज्ञ को जय। सर्वे श्रोतारः सावधाना भवन्तु। श्रीमद् भागवत ज्ञान महायज्ञ अंतर्गत आज हामी प्रथम दिवसीय कथा सत्रमा उपस्थित भएका छौं। विशेष गरी हाम्रो आयोजक परिवार जसले आफ्ना समस्त पितृहरूको उद्धारको कामना गर्नुभएको छ र सँगसँगै परिवारजन